अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू मायरा जो किचन। अॼु असां तव्हांजे लाइ मायरा जो किचन में खणी आया आहियूं मज़ेदार मिठे जी रेसिपी जंहिंजो नालो आहे बेसण ऐं सूजी जो हलवो। हीउ हलवो ठाहिण जे लाइ सभिनी खां पहिरियां हिकु फ्राइंग पैन में असां बेसण विझूं था 2 कप्स ऐं सूजी विझूं था 1 कप। हाणे बेसण ऐं सूजी खे तक़रीबन 8 खां 10 मिनट्स जे लाइ हल्की बाहि ते भुञंदासीं। जी फ्रेंड्स, असां बेसण ऐं सूजी खे हल्की बाहि ते भुञण खां पोइ हाणे विझूं था पीठल खंडु 1.5 कप ऐं चङी तरह सां मिक्स कयूं था। ऐं हाणे विझूं था देसी घी 1 कप देसी घी विझी मिक्स कयो आहे। ऐं हाणे विझूं था खीर 2 कप्स खीर विझी चङी तरह सां मिक्स कंदासीं। ऐं हाणे असां विझूं था कुटियल काजू 1/3 कप ऐं नंढनि फुटनि जो पाउडर 1/2 टीस्पून। चङी तरह सां मिक्स कयूं था। ऐं हाणे लूणु विझूं था 1 चुटकी जे बराबरि ऐं चङी तरह सां मिक्स कंदासीं। ऐं असां हाणे हलवे खे एतिरो पचाईंदासीं जेसि ताईं हलवो घाटो थी वञे। जी फ्रेंड्स, विचोली बाहि ते हलवे खे पचाइण खां पोइ हलवो घाटो थी वियो आहे त हाणे असां चुल्हो बंदि था कयूं ऐं हलवे खे हिकु ट्रे में विझूं था ऐं चङी तरह सां फैलाईंदासीं। हलवे जी लेयर चङी तरह सां ट्रे में लॻाइण खां पोइ हाणे मथां छणकियूं था 2 खां 3 टेबल स्पून जे क़रीब कुटियल पिस्ता ऐं चङी तरह सां प्रेस करे छॾियो आहे। हाणे असां हलवे खे तक़रीबन 30 मिनट्स जे लाइ थधो थियण लाइ रखंदासीं जेसि ताईं हलवो सही सां सेट थी वञे। जी फ्रेंड्स, तक़रीबन 30 मिनट्स ताईं असां हलवे खे थधो कयो आहे ऐं हलवो सेट थी वियो आहे त हाणे असां छुरी जी मदद सां पीसिस में कटियूं था। ऐं असांजो मज़ेदार बेसण ऐं सूजी जो हलवो सर्विंग जे लाइ बिल्कुलु तयारु आहे। उमेद कयूं था तव्हांखे असांजी अॼु जी रेसिपी ज़रूरु पसंदि आई हूंदी। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। असांजी वीडियो खे लाइक कजो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। तव्हां सां इंशाअल्लाह मुलाक़ात थींदी हिकु ॿी वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।